बेटा, तेरो मामू देख्यो, बा छोरी न्याव थोड़ी ही। बीका दांत टूटेड़ा ही, मूं तो 100 लाख ही कोन करूं बीके सागे ब्याह। बेटा, तेरा मामा की जबान खराब होसी। और बात राख। और मेरी जिंदगी खराब होसी जो खीर, बीको के इलाज है? बेटा, 10 साल होगी सगाई कर्या, दुनिया धूल गेरसी। तो मेरी माँ मनै बूझ के सगाई करी के? जो करेगो वो भरेगो। मैं तो जिनै चाहूँ ना, बीके साथ ही ब्याह करूंगा। यो करे उठे कर लेण दो। थे तो इनै सिर पर धर लियो। दो पीसा की नौकरी करे लागो, जिमै गाडो सिर पर चढ़ गयो। आई जी ठीक ही तो कहे माँ, भाभी का दो दांत तो टूटेड़ा ही, बे नकली चढ़वा लेस्यां। नकली चढ़वा लेस्यां, तनै ज्यादा चोखी लागे तो तू कर ले। ई घर में बींदणी म्हे सगाई करी बा ही आसी। नहीं तो? ओ गेलो पड़्यो दही को। मैं वचन कोनी तोड़ सकूं। बेटा, घर तो छोड़ सके ना तू। इतना बड़ा बेटा नै घर में कोनी निकाल्या करे। थे भी साथ हो ल्यो ई पोता के। और जाओ, बा नई कोठी पड़ी है, बीमें बणाओ और खाओ, ल्याओ और खाओ। धनीड़ा, आंका पूरगदड़े बांध फेंक, काढ आंनै बांध। तनै खई जकी कोनी सुणी के, फेंक आंका बांध गुदड़ा। गुदड़िया दे दे, बेडशीट तो रहण दे। माँ धीरे बोल, पड़ोसी सुणी ही। पड़ोसी तो तड़के गीतां में भी आवैगा और जीमण भी गा, बारात में भी जाएगा। वांके तो मन में लाडू फूटे हैं। तो माँ थे कोनी आओ के ब्याह में? सत्यानाशी का सिर में दूंगी, मनै झाळ मत दिवाओ तू। आवण जैसा काम तो करे है के तू, तेरी तो जबान जा है। म्हे पाळ पोस के तनै बड्डो कर्यो जको रे। हाँ बेटा, आंको तो दिमाग खराब है और गमले ले चालो। चालो, चालो जना। माँ जा रही हूँ मैं। सदगी, दो चार फूंकणे ही खागो तू सिर का मांयनै। चल्यो जा। दादी माँ रुक जाओ, भाई जी रुक जाओ, माँ को कहणो मान ल्यो, माँ उल्टा बुला ल्यो बां दोन्यां नै। छोरा धोनेड़ा, तेरा जीजा नै फोन लगा रे। लगाऊं। हेलो, लो माँ सूं बात करो। हेलो, थानै ब्याह के मांयनै नहीं आणो है, छोरा के ब्याह के मांयनै। और टींगर आपकी मनमर्जी कर रही हो। ये बात है के? ठीक सै, कोनी आऊंगा। छोरा, तेरा फूफा जी और लगा फोन। हेलो, फूफो जी धोक दूं, भाई जी के ब्याह में कोनी आणो है। अरे, मनै दे फोन। आणो है ब्याह के मांयनै, आणो कह्या कोनी, ब्याह तो थे ही बिगाड़ोगा। ठीक है, टेम हुई पूग जाऊंगा। राम राम सा। देखस्यूं, ब्याह तो ऐसी ल्यावां बींदणी। देखस्यूं मैं भी। सो जा तू। तो सो जा। सिर में आग घाले नी। और टाबर कोनी है के, आपका मन का मर्जी करे लागो यो। कौन खोले? अरे अब के रे गोठ है। उठ आयो। चार्जर भूल गो। पंछी बनूं उड़ता फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। टींगर, ब्याह में आजे, बिना एक तन्ने ही बनाऊंगा, ठीक है ना? ओहो, बिंदाई क्यों बनूंगो, खूब बनोरा जीमूंगो, ठंडो पीऊंगो, डीजे पर नाचूंगो, शेरवानी पहरूंगो, घोड़े पर चढ़ूंगो, खूब पिसाऊंगा, मौज होगी मौज। भाई जी, ओ भाई जी। हाँ। माँ गो हूँ। माँ मारी की ना। सो जा, अरे सो जा, सुबह बात करेंगे। सो जा। अरे वो कुण आदमी बड़ गो रे? और वो तो फूफो है। अरे तो बिन बिगाड़ू ने क्यां ले बुलाया है ब्याह में? माँ जी, रोक के। मत रो। राम राम साहब, राम राम। राम राम ही है। ओहो, राम राम पंडित जी, राम राम, राम राम। थाने उडीक रिया हा, इतनी देर होगी। बैठो। ल्या रे बा, पूजा की थाली ल्या दे बा। पंडित जी, थे आगा, म्हारी तो काया ही हरी होगी। बात तो ठीक है, पण आपां ही आपां बैठ्या हां, अबे लगनी आया कोनी के हाल ताईं। पूछ रे आशू, कठे सी आगा लगन आला दिखा। हाँ, पूछूं अभी जो। टाइम भी तो है कोई चीज को। आजकल आंधी ऊंधी चाल रही है। हेलो, कठे सी पहुंच गा? हाँ, ठीक है, आ जाओ सर, आ जाओ। कठे सी? आया बात 5 मिनट में। 5 ही मिनट में? धन्यवाद सर। ठीक। अच्छो बाबा। राम राम जी। राम राम सा, ल्यो, यो लगन भी आगो। आओ। आओ सा। अजी हमारी तो फटफटी ही पिंचर होगी। गेला में आंधी भी आगी, गेलो चूमूंगा। अरे एक बात बताओ, मैं आयो बी टाइम पे थे यां सूना सा बैठा हा, घेरो बणा राख्यो हो, लगनी आगा, सारो काम होगो। अब के विचार कर राख्यो हो तो यां फिर बाद में के बात है? तू ही बता आशू। बाई भी कोनी आ री, माँ भी कोनी आ री, बुआ जी भी कोनी आ री, न पड़ोस वाली आ री गीत गाबा ने, बताओ। अब मैं आ सोची है कि के तो आवण आली बीनणी अर ना ही म्हारी माँ है, आं दो लुगायां के अलावा एंट्री कोनी महिला की कोई की। ए तो बूढ़ा मायता है, गा सके न गा सके। अब ईंको उपाय तो एक ही होवे, रामलीला तो जैसे देखी है कि? हाँ। रामलीला देखी है ना, तो रामलीला में से अलग अलग पार्ट भी करे है, लुगायां का पार्ट भी करे, आपणे की है, ये कर लियो। हाँ, या बात सही है। अलग अलग, कोई काकी बण जासी, कोई माँ बण जासी, कोई बाई बण जासी। अरे आपां कर ल्यांगा। गीत कुण गावेगो? अरे गीत गा देस्यां, चिंता मत करे। ठीक है। ल्याओ साजी, लगन पत्रिका दियो। यं ब्रह्म वेदान्तविदो वदन्ति परं प्रधानं पुरुषं तथान्ये विश्वोद्गते कारणम् ईश्वरं वा तस्मै नमो विघ्नविनाशाय। बोलो गणेश जी महाराज की जय हो। कि चिरंजीव आशु कुमार पुत्र राम कुमार जी को विवाह संस्कार सौभाग्यकांक्षिणी अन्नू कुमारी पुत्री जीवन राम जी के साथ पूर्णिमा वार शनिवार मंडप में शुभ देनी होगी। शुभम। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। ओके, वो तो कोई विशेष नोट और भेज दियो लिख करके। ओके है। अरे क्यों है, कोरोना काल ने देखता होया ब्याह के मायने आदमियां की खाली 100 की मंजूरी मिली है। 100 ही? 100 ही आदमी जाएगा के? और बां 100 के मायने 95 तो म्हे ही हो जास्यां। थे ही? और थे ड्राइवर सेती पांच ही मिनख आवज्यो अठे। बड़ी और छोटी जुआरी नाई ने लिखवा दीजियो, म्हे भेज देस्यां। भूल चूक म्हारी माफ करज्यो। और सगळा सगा ने राम राम, बांका टाबरां ने बहुत घणी घणी राम राम। और बात लिखी है, बाई को बान 12 अप्रैल ने 5 दिन को बिठा देस्यां, और थांकी औलाद को थे जद भी बिठाओ बिठा दीजियो। डीजे और बाजा की पाबंदी रहेगी। म्हारा गांव में सदा से ही बाजा की आड़ बढ़ रही है। है कोई काम ही के, काम तो चोखा कोन्या। या करवाई, हैं? डीजे भी कोनी बाजे, कांति का ब्याह में कोती कोती कर दिया। अजी म्हारे तो थे नाश्तो करे जो, रोटी खाबा की थाने जरूरत कोनी है। फूफो जी थे चुप रहो। मेरा मुंडा में बाठो दे दे, तू क्यों सुणो आंकी बुराई, पर साच लिखे बिना ल्यूं कोनी मैं। तो थे दोनों ही बोल्या जाओगा के म्हाने भी मौको मिलेगो? पंडित जी देखो, मेरी तो बिल्कुल भी इच्छा कोनी बारात में जाण की। अरे डटो, पांच आदमियां ने बुलाया है। अरे बामण की भी पार पड़सी, कोनी पड़सी, बुलासी, कोनी बुलासी, और लड़बा में क्यों कोनी पड़्यो बेटा? एक बार आपणे के है, अनिवार्य आदमियां की लिस्ट बणा ल्यो कि कुण कुण बारात में जाएगा, क्योंकि आगला तो खाली पांच ही आदमियां को नाम लियो है। तो थे लिखवाओ जद मने नाम। थे लिखो नाम, ड्राइवर। ड्राइवर एक। बीन। बीन दो। गणेश जी का रूप में विधायक। विधायक जी तीन होगा। एक बीन को भायलो। बीन को भायलो चार। अर एक बीन को जीजो। बीन को जीजो। या बड़ो भाई। जीजो और बड़ो भाई एक में ही? हाँ, एक में ही। तो ये तो और अगर आ जीजा के मायने और हमें के नाम जो बड़ा भाई में कोई सो न जाए, तो फिर आ फूफा जी को नंबर आ सके, नी नंबर कोनी आवे। अरे तो थे मेरी टिकट काटण तैयार हो जाओगे? थाने बेरो कोनी, घर के मायने तोरण मैं मार्यो पेली, जीजा हूं पेली मैं मार्यो। नयो 9 दिन और पुरानो 100 दिन, थाने बेरो कोनी, ओ यार तो ओ चाल्यो। फूफा जी तो गया। अरे फूफो जी जाए तो रान कटी जा, उण फूफो जी जागो कोनी, ब्याह बिगाड़न के लायो है। तो कोन ले जावे मने तू? कोन ले जा। ठीक है, तो लुगाई पता है घर है, मैं तो टूटी देख लेसूं। छोरा को तो बानो है, खर्चो लगाने की हिम्मत कोनी। ओह नो! के ब्याह का बिसरी बैठा। फूफो है तो रारीत को है, मुंडो तोड़ा लेगो, मने कोन जरूरत है फूफा की। अरे बेटा, लड़्या कोन करे बटेवा के सागे, ब्याह को काम है, आपां ने धीरे से शांति से काम काटनो है। ओ, कुण फूफा जी? आ सीढ़ियां कां बैठा हो गंडकी नहीं? थारे जिसा हाथ में चौधर आगी भाया, थाने तो रसोई तक पहुंचा दिया और मने सीढ़ियां में ले आया। अब भाई म्हारे तो गंडक जित्ती इज्जत बच गई। तो चप्पलां का रुखाळा बैठा हो, चप्पल चकने को इरादो है? ओए, बीन को भायलो तो रारीत को है, मारी ने थोपड़ा पर तो मुंडो पान खाड़े सो जाओगो। चाल, वो बर्तन साफ कर ले रसोई का मायने उठेड़ा। बर्तन ब्याह में रहना है तो। मारे कोन रहनो बा में। ओ यार तो ओ चाल्यो। मेरा मटा इज्जत कते रखी, की इज्जत कोन कर मिली मेरी। दीपू, वो फूफड़ कठीन गयो? फूफड़ तो रवानगी ले ली। तू काट दियो जिसे मने तो यां लागे। मेरी के औकात ही? आपां घूंट पाणी की तो पूछी कोनी। हाँ। अर गयो नाराज होके। आइया? ठीक है तो गेल छुट्टी। वो बहुत चुगली करो जा जाके, माँ ने बताओ हो। बावळो है के, जाण वाली चीज है के, तेरो ब्याह बिगाड़ के जागो। तो उठो आसी ना वो। कोनी आओ वो, आपका गयो वो। लो, आगा म्हां राजाधिराज। चा पड़ो रे। या बता, बर्तन कठे पड़े, साफ कर दूं। चलो, चलो। सुनो के, बनोरो को बुलाओ है, बनोरो दे रहे हमें। मैं दिवाऊं, बुलाओ बनोरा को। माँ, मैं भाई जी को विनायक बणस्यूं। अरे बना दी के तेरे विनायक क्यों? पढ़ ले जार, परीक्षा लाग रही तेरी। माँ, मैं हामळ भर ली अब, मेरी बात खराब होवे है। अरे जेवड़ा जा रे। ले ले। ओह नो! ले, इन मैं चलाऊं इने, विनायक क्यों। उम्र सारी। माँ, मन्ने जाण दे। ए माँ, मन्ने जाण दे। ओह नो! ए माँ, मन्ने जाण दे, मेरी बात खराब हो रही है। ए माँ। भाई जी देख लियो, मेरे साथ सरासर धोखो है। मन्ने लगा ना, लेकिन तो मैं बन चुक्यो विधायक। विधायक ले तो मैं माँ सूं झगड़ो मोल ले लियो। ओह नो! सुनो, सुनो, पंडित जी आपणे घणा विद्वान आदमी, बांने पूछ लेस्यां। ब्याह में बा लुगायां की कमी ने दूर कर दी। हाँ। थारली समस्या घणी बड़ी है के। अरे फोन लगा पंडित ने। लो। हेलो पंडित जी, ए टाबर विधायक बनबा खातर लड़ाई करण लाग रही, बताओ। हेलो, आशु बोले के? अयां करो, लगन आले दिन जे टाबरिये ने बैठायो ने, वो लगन पर रहगो विधायक, और अब आगले फेरा के मायने ई दूसरे ने बैठा द्यांगा, तो आंकी भी लड़ाई मिट जागी और विधायक भी आपां ने मिल जागो। ठीक है ने? ठीक है ना अब तो? कने समस्या को समाधान कर दियो, तो तू लगन पर रहेगो और तू है फेरा के मायने बिंदायक बैठ जाए आशु के सागे। ठीक है। ठीक है, मंजूर है ने? कोई लड़ाई झगड़ो नहीं है अब, ठीक? जी लगन में क्या बात हुई? अजी बात के हुई, घरां ई मीस रोटी खाओ और मौज करो। अजी बामण बोल्यो कि रामलीला इतरा पाठ कर ल्यो, कोई माँ बण जाओ, कोई बुआ बण जाओ, कोई भाण बण जाओ, लुगाई की जरूरत कठे है? अय्या, बुलाओ बी आपणा बामण ने उरे। सुन भाई दीपू, भाण को रोल मैं करूंगा। फूफड़ है, फूफड़ बण के रह। बुआ को रोल कर सके, भाण को और माँ को रोल मैं करूंगा दोनों को। अच्छा, तन्ने बड़ा पीसा भावे है, तू चावे कि आरता में जो पीसा आवे तू राख ले, कईं मैं बण करस्यूं मैं। जो रोल करेगो बो ई राखेगो, भाण मैं बणस्यूं। तो मैं बण जास्यूं, मेरे में के कमी है बता? कमी है, उरे ही घर के मायने ज्यादा कोनी चलेगी, यो रास्तो पड़्यो। चाल। ठीक है, तो चल जास्यूं मैं। भाण को रोल करे है, वो पड़्यो रास्तो, वो जा नहीं, और पीला चावल भी है ही। ठीक है, तो बुआ को कर लेस्यूं। हाँ, तो आई आओ नहीं सीधा सीधा लाइन पर। अब बनोरो लेके आस्यां बुआ जी, है ना? और बनोरा गाणा ही साथ में। हाँ, बिल्कुल। ठीक है नहीं? बिल्कुल। हाँ, तो आ जाओ। मैं तो जावां उदयपुर शहर में जी राज, मैं तो ल्यावांगा चावल खांड, बनड़े को बनोरो काढ़सी जी राज, बे तो ल्यावेंगा चावल खांड जी राज, बनड़े को बनोरो काढ़स्यां जी राज, मैं तो जावां उदयपुर शहर में जी राज, बनड़े को बनोरो काढ़स्यां जी राज, को बनोरो काढ़सी जी राज, बे तो ल्यावेंगा चावल खांड, बनड़े को बनोरो काढ़स्यां जी राज, बन को काको बनोरो काढ़स्यां जी राज, मैं तो जावां उदयपुर शहर में जी राज, मैं तो ल्यावांगा चावल खांड, बनड़े को बनोरो काढ़स्यां जी राज, बनड़े को। बनोरो बठीकर कोनी ले जा हो के? बठीकर ही आओ और बठीकर ही जाओ, बनोरा बनोरा बठीने ही काढ़ो, अठीने आगा तो सिर फोड़ दूंगी। ओ गेलो कोनी के, ठीक आऊंगा मैं तो। वो तो मेरो है। मेरो भी है वो आधो, ठीक ही। सारो मेरो ही है यो। ठीक ही ले आऊंगा मैं तो बनोरो। कोनी आबा दूं। काट दे टिको भाई। आरतड़ो करे काकी, बेनो बारे खड़्यो, काकी ने लेगा डाकी, बेनो बारे खड़्यो। आरतड़ो करे मामी, बेनो बारे खड़्यो, मामी ने ले जा शामी, बेनो बारे खड़्यो। आरतड़ो करे बुआ, बेनो बारे खड़्यो, बुआ के लगा द्यो सुआ, बेनो बारे खड़्यो। आरतड़ो करे बुआ, बेनो। अरे बना है दूल्हा और फूल खिले हैं दिल के, और मेरी भी शादी हो जाए, दुआ करो सब मिलके, मेरा यार। आजा बेटा, तेरी बाट देखूं मैं, आजा। शर्मा आगा मेरी गाड़ी, जठे बोल चाल कोन्या, लेण देण कोन्या, तो सिर का मान बास्ता घाल पाओ के मतलब है, माँ ने क्यों सताओ? आशु वाली माँ को मैं भात को, बान को, लगन को बुलावो देख के जीभ हालूं ने, जद मने बहुत मजा आवे है। आशु की माँ, भात को बुलावो है। अरे कोई सो है के? अरे पाणी लाओ, भाग रे। ओ पता जी बहुत भागो। भागो, भागो। लाओ पाणी लाओ। अजी के बात होगी? अरे के करा हा? बूझजो तो पाछे, पहले पाणी का छांटा दो, झाग लागा मुंडा में। कुण हूँ मैं? कठे हूँ? पहले पाणी पी ले, पाछे बतास्यूं। आज तू गलत जगह पंगो ले लियो। मैं कांई आयो हूँ अठे? भात को बुलावो देबा आयो हो ना अठे। भर दियो के भात? भर दियो। कुण भर्यो? मैं भर्यो। और भर के बताऊं के भात? ना, ना, ना। एंडो, ये तो और की मत दीजिए बार। अरे, ले, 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 ले। अरे, ले जा, कैसो भली बात सो। साची बताओ फूफो जी, मेरे क्या की मारी? सिर में भुमोड़ो आ रह्यो है। भाईड़ा, मने तो बेरो कोनी, मने तो सिर्फ खुड़को सुण्यो, बाकी बेरो कोनी क्या की मारी। फूफो जी, लागी बात तो सुला ल्यांगा, पण थाने थारा बाप की सोगन है, कोई ने बतायो मत। तू सिर फुड़वा आयो, आ बात के? हाँ। बहुत गेल करी है तू मेरी, पूरा गांव में बताऊंगा। आज आई है तेरी चाबी मेरे हाथ में, बहुत दिन बाद तने फड़फड़ाट करता, बहुत गेल करी है तू मेरी। अब ले बेटा। मेरे प्यारे से भोले से फूफा जी, आज शाम का है ना, बीके साथ भुजिया भी लाऊंगा। तो तू कुछ सोचो लाना होने के, भुजिया तो लाने ही, थाने सलीको कोनी, बट्टे वाला की सेवा क्या करे, थाने मैं सिखासूं। मैं भी फोन कर दूं मैं, रख ले। तो शाम का फूफो जी, 9 बजे सी साथ पड़ी ले आऊं जदे। बुझे के, अंदर होंगे, सारे गाड़ी में। दीपू, आज उल्टी गंगा पहाड़ पर क्या चढ़ रही है? आज फूफो इतनो हावी कयां हो रह्यो है? ना, ना, अयां की कोई बात कोनी। फूफो जी, आज थोड़ा स्याणा हुआ। बैठो फूफो जी। अरे बोलिया। लाऊं फूफो जी। लो फूफो जी। फूफो तू सीधो ही फूफा जी, कोई कारण तो जरूर है। कारण तो है ही। ना, ना, फूफो जी बैठो थे, कोई कारण कोनी हो। ना, ऐसी कोई बात नहीं। फूफो जी, लो थाने जवाब दो। शाबाश। बूढ़ा बुजुर्ग मायतां की सेवा करणी चाहिए। होश तो कोनी तने क्या हो? ब्याह न्यारो कर रहे हैं इको। क्यों फूफो जी? जल्दी से इधर आ। एक बात सुणो दोनों जणा। आज भात आण आळो है और माँ पहले से गुस्सा में लाल ताती हो रही है। और दीपू तन्ने है कुछ निकलने की आदत है, तो तू माँ और भात मंगला देने मत जाए। ना, ना, क्या ले जाऊंगा? कोई और बात कोनी, क्यों झूठा कोई ने परेशान करां? हाँ। ना, उनका बुलावा देने। बेफालतू में कोई ने परेशान नहीं करनो चाहे। तन्ने तो बेरो पाटगो ना। और एक बात सुण ले, फूफा जी ने भी परेशान नहीं करनो है। कोई करां। हाँ, ध्यान रखिए बात ने। ठीक है। फूफा जी, कोई ने परेशान करे ने जद बहुत दिल दुखे है। माँ तो भाई आपको नाराज है। आज मैं का भाई, भाभी, भतीजा, भतीजी से भात लेके आऊंगा। बाहर ही कोनी, जी तो बड़ा ही दुख। भाईड़ा आशु, मने तो अयां लागे, ओ भात को बुलावो दिया है, दिखे माँ ने पहले ही। ना, ना, क्या भी ले जाओ मैं तो बाहर नहीं बड़ू बड़ू मांगे। के हुसैन आवा की, सरे कोनी की मांगे बिना। ना, ना, मैं कोनी को बुलावा देने के लिए। फूफा जी। हाँ, बोल। ओ आज नाड़ नीची के करने की है? मने तो आज कुछ दाल में कालो लाग रहे है। दाल में कालो कोनी बेटा, पूरी दाल ही काली है। ना, ना, बताऊं नहीं, नहीं, फूफा जी, ना, ना। बताओ। अरे, हाँ, हाँ। ये करा ना, हाँ, तो। अरे, अरे, अरे। कुछ ना कुछ बात तो है। फूफा जी, आदमी ने नहीं मान लिया, ढांडा के नहीं टूटना पड़ा जो। बहुत देर से फूफा जी, फूफा जी करता। फूफा जी गए कुछ नहीं लाग्यो। ना, ना, क्या की करे ही रिश्तेदारी में? मजाक मत कर तू, तू कैसी मैं चली जूं रिश्तेदारी में। लड़े क्या बात रही बेटा? अभी तो अपना बात का गीत गाना ही, बरात गई, और तारे टूटियो भी कसिया। अरे है ये। हाँ। आ जाओ फूफा जी, मुझे तो बैठ के बाहर। हाँ। भात आगो भात, भात की देर में पूछगा? हैं? भागो। ले से चुंदी तो ले ले। ले। ओ मामो जी। मामो जी, दो। सुखी रहो, सुखी रहो। पाए लागू। सुखी रहो, सुखी रहो। राम राम साहब, राम राम। राम राम सा, राम राम सा। मामा जी, मामी जी, भाई साहब और बाकी बत्ती कठे ही? बस सब डेरे का मां है, सेवा पानी करो थे तो। फूफो जी, रसना घोलेड़ी पड़ी है, भागो दिखा कितनी देर की बात है ना। जल्दी से। अरे आंसू, बाई ने बुला दे। बाई ने? हाँ। अरे शांति ने। ओ, माँ ने बुलाना है। हाँ, हाँ, हाँ। दीपू, जा माँ ने बुला के ल्या। ना, थे ही मिलाओ खुद ही जाके, मैं कोन जाऊँ बा। अरे बण्यो बणायो मुसळी है के, टिक्को कढ़ा पहले मैं आगे थोड़ी जा सकूं। तू बुला ल्या, तेरी मम्मी है। अरे तू पहले तो घणो ही भाग भाग के जातो। माँ, तन मामो जी बुला रहे हैं फरसा पर। भाया, चालणा पहली फोन कोनी कर्यो। के बात होगी? भाया, तो सगाई करी ना जकी तो छोड़ दी। मन मर्जी का खेल हो रहे हैं। तेरी बेइज्जती करा दी नी, और अब तो बात बनना है। इन्हें माफ कर दो। आपणो टाबर है और मेरो तो भाणजो है। मैं ही भात ना भरूंगा तो कुण भरेगो? तू फरसा पर आ जा, तैयार हो की ने, मैं चुनड़ी उढ़ास्यूं। ना, ना, मैं तो इके बारणे ही कोनी चढ़ूं। इके माँ र भाण बुआ सब हैं। बाहर देखिए तू, के सांग रच राख्या ही। अंकल जी, हाँ। डेरा में बुला रहे हैं। डेरा में बुला रहे हैं? हाँ। हाँ, चलो। बाई, तू तैयार हो की तावली से आ जा। फूफो जी, कितना आदमी आया होगा बाती? 100 तो आया होगा। लाओ यार, रसना की टंकी बंद दे दो। देरी है, घड़ो, घड़ो, बने, बने। कौन दूं मैं? टंकी बंद दे लाओ। रे तो गिलास दोना को ले गया, घणो बड़ो बने गयो। गिलास और दोना थे धो धो के मन देता रियो। लाओ टंकी ला अठीने। तेरा बाप को नौकर को ला रही हूँ जो गिलास धो धो के पकड़ाऊंगा मैं। सुनो, काल यो बुला। ना, लो टंकी लो, मैं गिलास आप ही धो धो के दे दूंगा थाने। आगो लाइन पे। सुने, ज्यादा फड़फड़ाट की कोशिश करी ना, तो पांख कतर दूंगा मैं। ना, ना, ऐ की कोई बात ही कोनी। आ जाओ, बातां बोल दे रुके आया। चलो, चलो। नहीं, सेवा पानी करस्यां। चलो। सुने, मेरे 5 फुट आगे चल। बावड़ के क्या देखा है? आगे चल।